अउ जी, का चलत तुम्हर मन के? काहीं नहीं भाई, ये दे बचपन के याद करत हन भाई। अच्छा। हाँ यार, हमन नान नान रहेन त तरिया में खुसरे रहन। हाँ, भारी मजा आए भाई। वो हमरो का दिन रिहिस यार, भैंसी में चढ़ चढ़ के कूद कूद के नहान भाई। हाँ भाई, भारी लद्दी में घलो फेंक फेंक के मारन यार। हाँ। भाई, आँखी के ललियात ले नहावत रहे। ओ भाई। हाँ यार, क्या दिन रिहिस भाई, गजब के। कैसे? अबे हमर बचपना से ना कोनो बचपना नहीं जिए पगला। भाई, है ना? सही कहे, हाँ भाई, हाँ। अरे यार रंजीत, तोला मिमिक्री अच्छा आथे यार, एक बार करके दिखा ना। हाँ भाई, ले ना भाई, अरे यार। ले ना भाई, ले ना भाई। चल ठीक, रुक, मैं करके बताथों ना। हाँ। अब देख, तुमन ला मैं नटवर लाल के मिमिक्री करके बताथों ना। मोना डार्लिंग, तेहा अब गोबर के कारोबार ला देखबे, अउ जतका गोबरहिन मन आथे, तेकर हिसाब किताब ला तहीं रखबे, मोना डार्लिंग। जियो राजा। अब मैं सुनाथों तुमन ला डब्लू बब्लू के, देखे हो ना? हाँ, ओकर सुनाथों। या भैया, या भैया, आबो मा चल ना भैया, गोबर बिने बर जाबो भैया। सबके सब मन गोबर बिनथे भैया, हमन कब जाबो भैया? ओए, रुक जा रे, हमन बाद में जाबो गोबर बिने ला। अभी चल देबो, सब झन मन जान डरही, हमन प्लानिंग के तहत जाबो गोबर बिने ला। हाँ। एक नंबर भाई। अब मैं सुनाथों तुमन ला मोटू के, ओ कैसे बोलही? अरे निपोर के हो, तुमन का गोबर बिनहू, डब्लू बब्लू हो, गोबर तो हमन बिनबो, हमन तो खानदानी गोबर बिने हरन, अउ हमन ले जादा तुमन कहाँ बिनहू रे? हाँ। अब सुनाथों तुमन ला मिथुन के मैं हा। ओए, माँ कसम, तुमन का गोबर बिनहू भाई? सबले जादा गोबर तो हमन बिनबो, कसम काल भैरव के रे, ए, माँ कसम। नाना जी के तुमन ला सुनाथों, है ना? अच्छा है, बहुत अच्छा है। ते बिनबे गोबर, ए बिनही गोबर, सब बिनहू गोबर, त हमन का दफड़ा बजाबो रे, हैं? हमन का दफड़ा बजाबे रहन? तुमन बिनहू, हमन बिनबो, क्या है ये, हाँ? अबे ते साहू सर के नोट्स बनाए हस का रे? नहीं बनाए हों यार। अबे यार, महूँ अभी चालूच भी नहीं करे हों यार। अबे तुमन ओला छोड़ो, तुमन ला पता है अभी गुपचुप ह 20 के छह ठी हो गए हे। ऐसे का? त साले समझ में नहीं आत, मन गुपचुप में पानी डाल के बेचत हे कि पेट्रोल डाल के बेचत हे। अच्छा, लेकिन हमर डाहर तो 10 ठन मिलत हे। का सही में भाई? हाँ। भाई मैं तुम्हर पार आहूँ ना भाई खाए बर। खाए बर भी आबे ना? हाँ भाई, खाए बर आहूँ यार, तहूँ हाँ। हाँ, फिर का समझा तो ना फिर। अबे कोन मारिस बे? चल बे, कोन मारही तोला? कोनो तो मारिस यार। गोरी तोर चेहरा मा का जादू रे, बइहा मोला बनाए रे। मोहनी का ते ऐसे डारे ना, चेहरा मोर भुला गेव रे। का हो गया यार, ए टुरी ला? समझ नहीं आत हे। अबे भैया, मैं नी, एकदम छक छक ले परी टुरी सानी बिहाव करहूँ रे, पूरा गांव के मन देखना उठो जी। अबे, तोर बर बिहाव करबे कि पूरा गांव वाले मन बिहाव करबे बे? अबे घुघुआ मुंह के, तोला वैसन कहाँ मिलही बे? अबे बेंदरा कहीं के, ते नी बीच में बात ला चक ले मत काटे कर, बतात हूँ मैं। फेर रंजीत भाई, तोला कैसन टूरी पसंद हे? मोला? हाँ। कोनो किथे मोला खुल्ला बाल वाली पसंद हे, त कोनो किथे मोला बेनी वाली पसंद हे, कोनो किथे मोला ब्यूटी पसंद हे, त कोनो किथे मोला हाइट पसंद हे। अरे निपोरवा, तोला कोन से पसंद हे, तेला बता ना यार। मोला तो सलवार सूट वाले अउ गाल में तिल वाले पसंद हे। अरे माँ कसम गुरु, का बात हे। ले भाई, मैं जात हूँ घर डहन, काम हे, ठीक हे? ठीक हे यार। चल ठीक हे बे, महूँ जात हूँ, मोला बहुत अकन काम रहिथे। अरे यार, दोनों कोन चल दिस, त ए मेर का मैं अकेल्ला कांदा छीलहूँ, महूँ जात हूँ। तोर मुस्कान ह तो मोर परान ले लेथे, पता नहीं ते कब समझबे। ये पूजा, सुन तो। हाँ? तोर इतिहास के कॉपी ल देबे का? लेकिन यार, मोर कॉपी कंप्लीट नहीं होय हे, वो सर ला भी दिखाना हे, दे देना यार। ठीक हे, फिर कल याद से ला देबे। अरे हाँ, पक्का, पक्का, पक्का ला दूँ। ठीक हे, आओ। का लगथे पूजा, वो देखे होही कि नहीं देखे होही? देखे होही, फिर समझही कि नहीं समझही? समझही कैसे नहीं? अब रंजीत, ते कतनी बेर आएस? ते बड़बड़ात रहे ना, ततकेच बेर आएंव मैं। हाँ, तो मैं ना, ये दे, कॉपी लाहूँ, बहुत बहुत धन्यवाद मोर काम करे बर। वेलकम। ते कुछु देखेस का एमे? हाँ, देखेंव ना, तोर हैंडराइटिंग एक नंबर बनथे, मैं देखेंव ना, पूरा देखेंव। अउ कुछु नहीं देखेस? अउ कुछु छूटिस का? अउ कुछु छूट गे का लिखे बर? बता दे भाई, नहीं सर मोला पीट डरही, बता दे। ते सही में कुछु नहीं देखेस? ओमे तोर लिखावट के अलावा कहीं रहिबे नहीं करिस, त मैं काला देखूं? कुछ अउ थोड़ी भी, कहीं नहीं रहिस। ले चल, ठीक हे, मोर दोस्त मन अगोरत हे, मैं जात हूँ ना, मिलथन बाद में फिर, ठीक हे? आओ। अरे रंजीत, कहाँ जाथस भाई? ए दे यार, ते जानथस, इतिहास के नोट्स बचे लिखे बर, अउ वो साहू सर नहीं लिखबे त किसे कोचकथे तेला। बड़ा दर्द हे यार साहू सर के घलो। तिही ल यार, ए दे अभी वो पूजा ती ले मांग के लात हूँ मैं, हाँ, अउ ओकर कंप्लीट हो गे, त महूँ कंप्लीट करहूँ भाई। पूजा जगह ले। सुन ना भाई। हाँ? का हे यार, मोरो ना इतिहास के कॉपी भाई कंप्लीट नहीं होय हे, त तोर एक कॉपी ल देबे का भाई आज, प्लीज? नहीं हो सके भाई, इतना बचे यार मोर लिखे के यार, नहीं। समझ ना भाई, जानथस यार साहू सर कैसे झेलाथे तेला भाई, प्लीज यार, 2 घंटा बर बस भाई, 2 घंटा में कंप्लीट करके दे। अरे भाई, मैं रात भर लिखूं तभो नहीं हो सके यार। समझ ना भाई, छोटे भाई बर इतना नहीं करस यार, समझ ना भाई। ठीक है, ठीक है, मैं सिर्फ तोला 4 बजे, 4 बजे, हाँ, 4 बजे ते ला देबे ना मोर घर में। हाँ भाई, पक्का ला दूँ। हाँ, चल ठीक है, धर ले, लेकिन 4 बजे ना मैं घरे में रहूँ, ठीक है? ठीक भाई, ठीक। हाँ, धोखा मत देबे। नहीं, नहीं, धोखा नहीं दूँ। पूजा जगह ले ला हे। रंजीत, मैं तोला दिक्कत में करथों। ये कॉपी ला लेके बाद मोला उत्तर जरूर देबे। पूजा, मेहनत मैं करे हूँ, अउ ते जाके वो रंजीत जगह झपाथस। अब देखथों तुमन कैसे मिलथो। अब आही मजा। पूजा अउ रंजीत, तुमन कैसे एक होथो, तेला मैं देखथों।